हाणे ख़बर शामिल कयूं था मदई जी मां। हैदराबाद मां शाया थींदड़ रोज़नामा अख़बार जी पूरे मुल्क में 66वीं सालगिरह तक़रीबूं मुनाक़िद कयूं वयूं। इन सिलसिले में मदई जी प्रेस क्लब में भी रिपोर्टर आज़िज़ भुट्टो जी मेज़बानी में इबरत अख़बार जी सालगिरह तक़रीब मुनाक़िद थी। तक़रीब जा महिमान ख़ासि ज़िले शिकारपुर जा चेयरमैन ज़ुल्फ़कार अली ख़ान कमारियो जन हुआ, जॾहिं त तक़रीब में सोशल मीडिया प्रेस क्लब मदई जी जे सरपरस्त आला कमांडो पवर समेत मुख़्तलिफ़ प्रेस क्लबनि मां सहाफ़िन ऐं मुअज़्ज़िज़ीन शिरकत कई। तक़रीब में सालगिरह जो केक कटियो वियो। तक़रीब में इबरत अख़बार जे रिपोर्टर ऐं मेज़बान सहाफ़ी आज़िज़ भुट्टो आजियाणो पेश कयो, जॾहिं त ज़ुल्फ़कार अली ख़ान कमारियो, कमांडो पवर, लाला एजाज़ शाह मछवाणी ॿियनि ख़िताब कयो। आख़िर में सहाफ़ी दोस्तनि कामयाब तक़रीब मुनाक़िद करण ते आज़िज़ भुट्टो के गुलनि जा हार पाराए मुबारकबाद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जीअं त अॼु असांजी पुरवकार तक़रीब इबरत अख़बार जे 66वीं सालगिरह जे हवाले सां मदई जी प्रेस क्लब में मुनक़िद कई वई आहे, जंहिंमें असांजो मुअज़्ज़िज़ महिमान डिस्ट्रिक्ट शिकारपुर जो चेयरमैन सरदार ज़ादा ज़ुल्फ़कार ख़ान कमारियो जन असांजा मौजूदु आहिनि ऐं उनखां अलावा ॾखण जा सहाफ़ी दोस्त जेके असां हर वक़्तु ॾुख सुख में गॾु हूंदा आहिनि। उनखां अलावा सचाई न्यूज़ जो चीफ एग्ज़ीक्यूटिव कमांडो पवर असांजो प्यारो पीरी जावेद राव जो समेत सभई दोस्त सहाफ़ी सिविल सोसाइटी जा माण्हू असां सां हिन इबरत जे 66वीं सालगिरह जे मौक़े ते पुरवकार तक़रीब में शामिल आहिनि। मां तहे दिलि सां सभिनी मुअज़्ज़िज़ पंहिंजे प्रिय प्यारनि जो शुक्रगुज़ार आहियां जिन गर्मीअ जे मौसम में असां सां हिन तक़रीब में शमूलियत कई आहे ऐं असांजो साईं एजाज़ शाह मछवाणी साहिब जन पिणु असां सां हिन तक़रीब में मौजूदु आहिनि ऐं उन सां अलावा असांजे मदई जी शहर जे सिविल सोसाइटीअ जा माण्हू सहाफ़ी दोस्त सभु असां सां मौजूदु आहिनि। मां संदनि जे लाइ दुआ गो आहियां ऐं हीअ इबरत अख़बार जी जेका 66वीं सालगिरह उन जे मौक़े ते पंहिंजे सरवाण काज़ी असद आबिद ऐं समूरी इबरत सथ जो खे मुबारकबाद पेश करियां थो। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। साईं हीअ तमामु इबरत पुराणी अख़बार आहे ऐं तव्हां ॾिठो त पाकिस्तान जी आज़ादी जो ॾींहुं जेको उहो 76 हुयो ऐं हिन जो 66 आहे, त ॾिसो 8-10 सालनि जो फ़र्क़ु आहे। एॾी पुराणी अख़बार आहे ऐं हिन खे उनजो जेको आहे काज़ी साहिब खे जस हुजे जंहिं हिन अख़बार खे असांजा वॾड़ा सभु ॾिसंदा हुआसीं त इहे जेको आहे पंहिंजो इबरत अख़बार ईंदी, असांजो चाहे मुस्तन ख़ान बि आहे सॼी अख़बार पढ़ंदो। अॼु बि उहा जेका आहे पंहिंजो सॼी अख़बार जेका आहे तव्हां ॾिसो त उनजो मयार साॻियो ई बहितर आहे ऐं जेको बि ॾिसंदो प्रेस जो सिस्टम अथव या तव्हांजा जेके चैनल आहिनि, जॾहिं तव्हां पंहिंजो उन्हनि खे उनजो सचाई लिखंदव न तव्हांजे थोरे अरसे जे लाइ तव्हां ते हिट थींदी, पर जॾहिं ॿई पासा लिखंदव मौक़ुफ़ ॿुधंदव ॿिन्ही धुरनि जो ऐं तव्हां लिखणु शुरू कंदव, जंहिंमें मां न विसारे सघंदुमि पंहिंजे असांजे जान मोहम्मद महर खे। जान मोहम्मद महर असांजो सुठो दोस्त हुयो ऐं तव्हां यकीन कयो मुंहिंजी इलेक्शन में जॾहिं गोसबश खान महर ऐं मां बीठा हुआसीं अॻी इलेक्शन में, त जान मोहम्मद महर जो तव्हां तज़ियो पढ़ो त मां सम्झां थो अहिड़ो तज़ियो कंहिं बि न ॾिनो हुयो। सो चवण जो मक़सदु इहो आहे त तव्हां सहाफ़ी दोस्तनि ते हथ बि खॼंदा आहिनि, पर तव्हांखे हथु तॾहिं खॼंदो तव्हां ते जॾहिं को सबूत थींदो, त इन करे तव्हां न्यूट्रल थी लिखंदव। ऐं मां त पंहिंजी ज़िंदगीअ में कंहिं दोस्त खे कंहिं प्रेस जे दोस्त खे ईअं न चयो आहे तूं मुंहिंजे फेवर में लिख। जॾहिं तव्हां मुंहिंजूं कमियूं कोताहियूं लिखंदव न त उन में मूंखे मुंहिंजी हौसला अफ़ज़ाई थींदी, मां उन्हनि शयुनि ते ध्यानु ॾींदुसि यार मां का ग़लति कयां त नथो, वाक़ई इहे 4 दोस्त लिखनि था। सो मां वरी बि जेको आहे पंहिंजो अमीर भुट्टे साहिब खे त पंहिंजो भुट्टे साहिब खे सभिनी तव्हां दोस्तनि खे जेको आहे सो पंहिंजो मुबारकबाद ॾियां थो असांजे इबरत अख़बार जी या जेतिरा बि दोस्त हुजनि सभई। तव्हां यकीन कयो मां हाणे पंहिंजे डिस्ट्रिक्ट काउंसिल जे बजट में जेका अञा मंज़ूर त थी आई आहे पर अञा बाक़ाइदा असांखे DDO न मिलिया आहिनि, मां पूरे ज़िले जे लाइ उन में पंहिंजी प्रेस जे लाइ बजट बि रखी आहे ऐं इंशाअल्लाह उहो सभिनी दोस्तनि खे हिते मुंहिंजो घर जूं प्रेसियूं आहिनि पर मुंहिंजे लाइ ज़िलो ई बराबरि आयो, मां ज़िले जो चेयरमैन आहियां। सभिनी दोस्तनि खे इनशाअल्लाह असां सपोर्ट कंदासीं ऐं सभिनी दोस्तनि खे गॾु खणी हलंदासीं। तो पंहिंजो मुंहिंजो कोई मुखालिफ़ न आहे, छो त मां कंहिं पंहिंजो मुखालिफ़ सम्झां ई नथो।
मां वरी बि तव्हां नौजवाननि खे बि सलाह ॾींदुसि त जेको सचु हुजे उन सच वारी मंज़िल ते थी जॾहिं लिखंदव न पोइ तव्हांखे कोई माण्हू हथ बि न खणंदो विसारींदो बि न। ऐं मां तव्हां सां गॾु आहियां। असांखे पार्टी जे तरफ़ां बिलावल भुट्टो ज़रदारी जी तरफ़ां जेका असांखे उहिदो मिलियो आहे या अॻु में बि पार्टी जो उहिदो मां पूरे ज़िले खे गॾु खणी हलियो आहे। हाणे वरी हे सरकारी उहिदो आहे, डिस्ट्रिक्ट जी चेयरमैनी आहे या उन्हनि जी अमानत आहे। जेॾी महिल बि पार्टी जो उहिदो बि उन्हनि जी अमानत आहे ऐं मां पार्टी जी अमानत सम्झी कमु कंदो आहियां। तव्हां दोस्तनि सां मां इंशा अल्लाह ताला पूरे ज़िले जे दोस्तनि सां गॾु आहियां ऐं गॾु रहंदुसि। जी भुट्टो अॼु इबरत इख़बार जो सालगिरह ऐं इन मौक़े ते असां प्रेस क्लब मदे जी ख़ासि करे जेको नुमाइंदो साहिबु आहे या जेके असांजा दोस्त आहिनि सोशल मीडिया जा उन्हनि खे मुबारकूं ॾियूं था ऐं असां इहा तवक़ा रखूं था त हीअ अख़बार सालों साल अञा कवर थींदी रहंदी ऐं रिकवरी कंदी रहंदी ऐं अॻिते हीअ मशहूरु वेंदी। असांजूं हिन अख़बार सां दुआऊं, छो जो इहा पुराणी अख़बार आहे ऐं असांजी उमिरि जी अख़बार आहे। असांजी उमिरि बि 76 आहे त अख़बार जी बि 76 आहे। इन मौक़े ते असां सभिनी प्रेस जे दोस्तनि खे ख़ासि करे प्रेस क्लब खे शेर मोहम्मद बिरोई ऐं असांजा दोस्त जी ख़ातिम भुट्टे साहब खे बि असां मुबारकूं था ॾियूं। महिरबानी। जी भुट्टो ही जेको प्रेस क्लब मदे जी प्रेस क्लब में इबरत अख़बार जी 66वीं सालगिरह जेका हितां जे रिपोर्टर आजिज़ भुट्टो जेको असांजो क़रीबी दोस्त आहे, साथी आहे, महिनती आहे, जफ़ाकशी सहाफ़ी आहे, त हुनजी मिज़बानी में तक़रीब मल्हाई वई आहे। ऐं हिन तक़रीब जा महिमान ख़ासि हितां ज़िले शिकारपुर जा चेयरमैन सरदार दादा ज़ुल्फ़ार अली ख़ान कमारियो साहिब जिन हुआ जिन ताज़ो केक कटियो आहे। मां आजिज़ भुट्टो खे मुबारकबाद ॾींदुमि ऐं हिन सां गॾोगॾु अख़बार जा जेके अॻुवान आहिनि, मालिक आहिनि, उन्हनि खे बि अख़बार जी कामयाबी जी मुबारकबाद ॾियां थो। खुशियुनि